नहीं, कुछ नहीं लगे, बस चाय। जल्दी ले जाते तो अच्छा रहितिस, कुछ खाए बर तो दे पाते। नहीं, टिफिन तो तैयार कर दूंगा। नहीं कर रहा हूँ, बोल रही हूँ आपको। मैं बना दूँ? हाँ, बना दे, थोड़ा जल्दी कर दे। हाँ, कुछ भी टिफिन तैयार कर दे। चल, ठीक। मोना। हाँ जी। वो फाइल लाते, वो ऑफिस जाए बर लेट होवत हे। हाँ। अरे, तैं तो अच्छा हो गे जो कोट ले आए, मैं तो भूल ही जात हूँ। ये तो हमेशा भुला जाते हैं। ये ले पकड़। मैं कहत रहे हूँ। का कहते? कहीं चीज के जरूरत होही त बता देते, मैं मार्केट होत आ जाते हूँ। मोला ना कुछ चीज जरूरत नहीं है। मैं ना, हम दोनों मन ना घूमे जाते हैं, कहते पिक्चर देखे बर, नहीं? तो आज तो ऑफिस में बहुत काम है। ये देखिए, तो फंसते हैं। नहीं, आज बहुत काम है ऑफिस में, कल चल देबो, नहीं बनी? नहीं, हम जाबो कहा ना, मन नहीं रहते इसमें। अरे भाई, समझे कर ना, ऑफिस के दफ्तर के काम है। दफ्तर के, मैं देखत हूँ, कोशिश करत हूँ, ठीक है ना? ले, मोर लेट होथे जाए बर। मैं पहिनात हूँ। हाँ, ले चल। हाँ। ना, जल्दी आ जाना। हाँ, हाँ, तैं अपन ख्याल रख, मैं जात हूँ, जल्दी आए के कोशिश करहूँ। हाँ, ठीक है। ठीक है ना? हाँ। मैं निकला हूँ। हाँ, ठीक। सुन ना जी, I love you. No, no, no. Hello. हाँ। हाँ, तैं कइसे हस? मैं तो ठीक हों, तैं कइसे हस? मैं तो बड़ा अच्छा बहिनी। हाँ, तो कइसे हे तोर ससुराल ह? एकदम बढ़िया रे, सब चीज हमर घर में, फ्रिज, कूलर, अलमारी। अउ ना, हमर घर के भी एकदम अच्छा हे, हमन घूमे ल जाबो डोंगरगढ़ अभी। अउ ना, मेला घलोक लेगहूँ कहिसे। हमर डउका ह घरे में रखथे यार। यार, हमर घर के बड़ा, अब काम में के पता है अभी, अभी आते छोई हुआ, मोले का चमचम लाहूँ गे हे। अच्छा, तो पिक्चर देखे नहीं जात हो? पिक्चर, हाँ यार, अभी लगे एक ठो नया वाला पिक्चर छत्तीसगढ़ी, ते देखे जाबो कहिसे, जल्दी आबे कहिके बोले हूँ मैं। मोना। इधर आगे, आगे हुआ, जा तो, जा तो मैं यार। मोना। हाँ, देख, जो चिल्ला, जा, रखा तो, रखा तो मैं ना, ठीक है। ठीक है। मोना। ए, आगे जी। हाँ, हाँ। कतेक लेट कर देस तैं? अरे भाई, ऑफिस में बहुत काम रहिस ना। अइसनेच कहथस तैं, पिक्चर देखे जाबो कहे ना। अरे का कर, मैं तोला बताए रहों ना, जल्दी आए के कोशिश करहूँ, क्योंकि ऑफिस में बहुत काम रहिस हे। अइसनेच कहथस तैं, जा, मैं नहीं, तो बात ही नहीं करूँगी। सुन ना मोना। अरे यार, तैं छोट छोट बात बर रिसा जाथस। अरे काली जो आने जाहूँ ना भाई, तोला फिल्म भी जाना है ना, मैं दफ्तर से कल छुट्टी लेके मैं तोला पूरा घुमाहूँ। सही है? हाँ, सच्ची बता तू। अब फिर काम है कि मत बोल। नहीं, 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 मैं दफ्तर से कल तोर बर स्पेशल छुट्टी मैं लेके आ, ठीक है ना? अरे। हेलो, हाँ सर। हाँ, हाँ सर। हाँ, ठीक है सर, ठीक है। बड़ा गड़बड़ हो गई। का हो गई? दफ्तर में कल बैठक है कहा था। अब फिर जा, फिर नहीं लगे घुमाए वो जाए बर लगही भाई। अइसनेच कहथस तैं। संडे के जाबो तो नहीं बनी? नहीं बनी, जा, नहीं बोला तो। नहीं, संडे के ले जाहूँ ना, सुन। जा, जा, अपन काम कर ले, जा, छोड़ ना। अरे मान जा ना, संडे के ले जाहूँ। ले जा ना, अपन काम कर ले, जा ना। संडे के पक्का ले जाहूँ, पक्का ले जाहूँ। संडे के पक्का ले जाहूँ, ठीक है ना? मान जा ना। नहीं, नहीं, मान जा ना, संडे के ले जाहूँ ना, संडे के ले जाहूँ, ठीक? ले जा, मोर बर पानी ला। हाँ। मैं निकलत हूँ दफ्तर बर, तैं अपन ख्याल रखबे, ठीक है? हाँ, ठीक। बाय। बाय। वकील साहब, वकील साहब, वकील साहब, वकील साहब। हाँ, कइसे? वकील साहब हे का? नहीं, अभी काम में निकल गे तो। एक गिलास पानी मिल सकथे का? हाँ, आओ ना, बैठो ना। हाँ। सविता नोनी। हाँ भौजी। पानी ला नोनी। हाँ। हाँ। लो पानी। आप मन वकील साहब के बेटी हो का? नहीं, ओकरे बाई हरों मैं। अरे बाप रे। का होगे? मैं सोचत हूँ आप मन हा वकील साहब के बेटी हो का? नहीं, नहीं, ओकरे बाई हरों मैं, हाँ। ओ हिसाब से तो आप मन हा भाभी लगथो। कैसे? वकील साहब भैया है। अच्छा, हाँ, तो भाभी बोल सकते हो। वैसे तो मोर नाम बंटी है। हाँ। ये पास के गांव में रहिथों, ये झंडा चौक में। हाँ। ऐसे कुछ काम रही तो बुला सकत हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अच्छा भाभी। हाँ। आप मन के नंबर मिल सकत का? हाँ, मिल सकत है। तो दे दो ना, नंबर दे दो ना। इंस्टा उस्टा चलाथो कि नहीं चलाथो? हाँ, चलाथों ना इंस्टा में, अभी चालू दे देते हो। हाँ, ठीक है ना। ठीक है, तो आप मन फोन लगाहू, नंबर आही ना तो मैं आप लोग कुछ काम में फोन लगा सकता हूँ। ठीक है, और कुछ काम रहिस हे? ऐसे तो कुछ काम रहिस हे, बात करना रहिस हे, पर्सनल काम रहिस हे, एकर वजह से आए हैं। अच्छा। मोना। हाँ जी। तू कहाँ है भाई, जल्दी आ। हाँ, आत हूँ, किचन में हूँ। हाँ जी, आत हूँ। मैं आत हूँ नोनी, ठीक है? अरे, आ गे जी आप मन? हाँ, आ गया। अरे, अरे, ए, जा आप मन हा पहली फ्रेश हो जा, ओकर बाद फिर ना खाना लगा दूँ। अच्छा, खाना बन गया? हाँ, हाँ, बन गया, बना ली मैं। जा, हाँ, जा, हाँ। फ्रेश हो जा पहले। मोना, ओ मोना। हाँ जी। वो पानी वानी ला भाई। हाँ, हाँ, आत हूँ। मोना, ओ मोना। हाँ जी। अरे भाई, तैं कहत रहे फिल्म जाहूँ, फिल्म जाहूँ कहिके, तो चल आज संडे, मैं वहाँ से तो अब फ्री हो गया ना, ऑफिस में अब काम नहीं है। नहीं जी, मोर तबीयत ठीक नहीं है, सिर भारी भारी करत हे, तो नहीं जा सकूँ आज मैं। आप मन काम में चले जाओ। अच्छा, अच्छा। हाँ। तो ऐसे कर, हाँ। मोर बर नाश्ता वगैरह, चाय वाय करे के व्यवस्था कर, तो मैं टहल के आत हूँ। हाँ, ठीक है। ठीक? हाँ। भैया भी साथ में। सब बाद में लगाते, भैया जाए के बाद में। काम धाम भेजना दे, बुला के मैं। ये छोड़ भाई, आने दे बेटी, दम दुनिया पे इधर। जैसे अब बने ना इसमें भाई, आता ते कम से कम मोहन अच्छा लगते छोटू। अब भौजी, तोर झुमका त एकदम तबाही दिखत का हमार। कुछ बात नहीं, तो भैया लेके आए, देखा ये चमका ज्यादा। अच्छा, ऐसे? हाँ। ये हाथ में चूड़ी पहने हैं, ये कौन ले है? एला मिले मोर पसंद। तो पसंद तबाही भौजी, लेकिन सब ठीक है। एक एक ठन चीज मैं पूछा तो सही से बता। हाँ, पूछे, बता तो मैं। ये सब पसंद तो कर दे, लेकिन भैया कैसे पसंद करते हैं भौजी? भैया मोर पसंद के नो है ना, माँ बाप के पसंद के है। उम्र के हिसाब से भी पसंद होथे भौजी। त कैसे करबे, माँ बाप भी देखे पड़थे ना। छोड़ ना गुड्डू वाला ते, हम बता दिन की बात करना भाई। नहीं, वही ला कहा था, पसंद देख कतेक, ये ते तो खूबसूरती के राज का है, मोल बता दे। वो पार्लर गे रहे। कैसे? हाँ। पार्लर गे रहे। ठीक है, बढ़िया है। अब आज तक तो कोनो प्रपोज करे कि नहीं करे भौजी? नहीं, नहीं करे, कोई नहीं करे। झूठ मत बोल। झूठ काबर बोलूं, जैसे बताता। सही पूछा तो मैं, हाँ, बता ना ते, प्रपोज नहीं, करे कि नहीं कोई नहीं करे। अब मान ले प्रपोज कर दी, तक का हुआ? सोच को, का हुआ? जैसे मुझे याद है। अरे, बताए ला लगथे थे। मान ले प्रपोज कर दी। हाँ, बोल दे ना। मोर बारे में इसे तो का ख्याल है? ख्याल तो अच्छा है। नहीं तो मैं मान ले बोल दे, त? हाँ, बोल तो। त मैं का समझूँ, हाँ? हाँ। त भौजी, घूमे उमे जाते हैं? कहाँ जाबो? घूमे उमे जाबो। तो भैया देखी तब। सुन ना गुड्डू, कल मोर बर्थडे, तो कल तो आना है, ठीक है? लेकिन भौजी, एक बात बोला था तोला। हाँ। ते मोर गुड्डू मत कहे, नाम ले लेते हैं। चल ठीक है, नाम ले लूँ भाई, गुड्डू नहीं कहूँ। हाँ, चल ले, ठीक है, मैं टाइम निकाल के जरूर आऊँ, हाँ, ठीक है? हाँ। ले निकला तू भौजी। हाँ। लेकिन फोन करे बर भुलाबे मत। हाँ, नहीं भुलाऊँ। ठीक है, निकला। हाँ, बाय। बाय। का होगे छोटी? जो करत हस, ते अच्छा नहीं करत हस। का अच्छा नहीं करत हूँ? सब्जी काटत हूँ, अच्छा नहीं, का नहीं करूँ, बता तो। मैं सब्जी की बात नहीं करत तो का चीज की बात करत है? जो लड़का ना आथे जाथे, ओकर बारे में मैं बोलत हूँ। कोन लड़का आथे जाथे तेकर बारे में बोलत हस? सुन ना, ज्यादा मत चिल्ला। जो लड़का आथे जाथे, ओकर बारे में मोर पास पूरा सबूत है। का सबूत है, दिखा। ये देख, ये देख, का का हरकत करे हे, मोर पास सबूत है। कुछ गलती नहीं है मोर। का गलती है? का गलती नहीं है बोलथे? अतका कुछ होए के बाद भी बोलथस कि मोर गलती नहीं है। पीछे तो भैया गलती है पूरा। का गलती है भैया के? का ऐसे करथे? हर कुछ तो करत है भैया, का नहीं करे तो बता। का नहीं करे? मोर समय नहीं दिए, मोर से घूमे फिरे नहीं जाए, मोर से अच्छा से बात नहीं करे, हमेशा तेरे काम, काम, काम। मोला भी समय निकालना चाहिए। अतना अच्छा समय देथे, ड्यूटी से आही भैया, पहली तोही ला पूछथे, खाए हा जी, कहाँ हा जी, अउ का समय देवय? खाना? हाँ जी। सिर्फ खाना, हर समय खाना खाना बस। प्यार से दो बोल बोल लेती तुम्हारे साथ, वो भी नहीं होय भैया साथ। जो करत हस, अच्छा नहीं करत हस। भाभी, मोला पता है कि तोर गलती नहीं है, तोला सुधरे बर मौका देत हूँ, दोबारा ऐसे गलती मत करबे। हाँ छोटी, मोर से नादानी में गलती होगे, मैं माफ कर दूँ, अपन भैया कुछ मत बोलूँ, मुझसे इतने विनती है तोर से। हाँ, नहीं बताऊँ, आज के बाद ऐसा दोबारा गलती मत करबे, नहीं बताऊँ। हाँ, नहीं करूँ मैं गलती। भाभी, रुक। भाभी, ये आप मन के बर्थडे गिफ्ट है। सॉरी। का हो, काबर सॉरी बोलत हस? मोला माफ कर दे गुड्डू, मोर कदम बहक गिस हे। समय रहते मोला समझा दिस, अब तैं जा सकत हस। मोर से कहीं बात करे की कोशिश मत करना। चल ठीक है। ले बेटा।